ए तनी हाथ दियो हो। हाँ और राजेश भैया तनी गरम गोड़ लागली हो जाओ। चलो लागली यार, सब तो इन्हें के आशीर्वाद बा। चल के छतवा पे चल। हो राजेश भैया गजब खेत भइल बा हो तहारी। भइल बा। हाँ का डल हो? यूरिया डालले बानी, और का डालले? राजेश भैया तार खेत देख के तो मन खुश हो गई। गजब भइल बा भाई खेती। ये बेरी पार्टी चाहिए पक्का। अरे दियाई तरह का पार्टी मत सब बरम बा कृपा बा। हाँ सही यार, दिल खुश हो गई। ए दिल खुश होके वाला बात बढ़ले बा भाई। हाँ हई दुनू चोकड़वा का करतार सने बेरा। ए बोले चलो लो बरम बाबा के गोड़ लागली हो जाओ फिर ई सुन के कहिए। ये पप्पू देखो बाबू तुम लोग लगाना क्या करे हो? साला छोटा हमेशा नहीं के बात का समझा बड़ा। का हाल बा? प्रणाम प्रणाम, सब तो ठीके बा। ए बारा का होता है ने? एक का होई खेत देखे आइल बानी सन। खेत देखे तो इनकर खेत है तो ना ही देखे। बुझाता कौन और यो बात बा, छुपावल मत। सब छोड़ो, तार लोग का करे है ने? हमनी के हम पूछता नहीं कि तू हमरा से पूछबो। ए तार खेत बा ने, राजेश भाई के खेत बा, हौ हमार खेत बा, हमनी के खेत बा। अपन खेत देखे आइल बा। तार खेत तो सब बेच के खा गइल लो। अब का बहन का राजेश भैया? हां सब बेच के तो पी गइल लो। बेच के पी गई से तने इकट्ठा नहीं खेउए देखे वो बेचे के बा। एक काठा बचल बा, एक काठा। आ ऊ देखे खातिर तीन भाई एक संगे अइलो हलो। तब चार भाई रहे हम सुन, तब हम सुन का एक केले एको आदमी आके हई छोटके आके देख गइल। अच्छा ई बतावो को भाई बड़ा लो तू लो? ए कोइयो भाई होखी सन, तारा उसे का ले देख बा भाई। कहो हां तार लोग के जौन खेती रहे तौन तो बाप दादा सब बेच के खा पी गइल लो। आ बचल बचल एकाध काठा तो तू बेच बचाए हई बेची चाहे हई बेची, कोनो एगो बेच दिए सन। हेने हिनका का और हुनका का और का देखता रह? अरे हम हई किसान आइल बानी अपन खेत खरियान देखे। किसान हुआ, बड़का किसान हुआ। 2 गो 3 गो खेत बा, यही पे किसान बनत रह। अरे हमनी के बाप दादा के रहे तब नु बेच के ऐश कर लो। तहार तो हइयो नहीं खे, जब बैंक में तो लोनो ना मिली। हमनी के देखो हई हमर भाई हो, देखो लोन लेके एकरा के इंजीनियरिंग पढ़ा दिहल गइल हैं। आ ओकर बाद हई देखो हमर भाई एगो डॉक्टर हो। आ तू लोग का कइले बड़ा लो आजले हैं? भाई बर्दाश्त करो, जवाब हम दे। ओई जवाब दिए दांत तक चियरले बड़। एकरा कहत इंजीनियर हो। आ काले देखिए बाबू साहब घर के पीछे बंजारी मोड़ पर लेटरिन का पाइप लगावत रहुए। ठीक कहता रह राजेश भैया। इंजीनियर हो। अजल तरह एकरा कहता रही डॉक्टर हो। हां देखो कंचन नहीं कह, हाँ। कंचन के भैंसिया के हाँ। सुई देत रहुए। ई मवेशी के डॉक्टर हो। ई मवेशी डॉक्टर नहीं हो। एमबीबीएस पढ़ोले पढ़ो। ढेर बतिया तो लो, भैंस के डॉक्टर ना हो। अरे डॉक्टर तो होइले होगो, कहता बानी सन की डॉक्टर होगो, लेकिन आदमी के ला होगो मवेशी के। रे बाबू
ते शांत रह, इनका से हम फरियाव तनी। हाँ ए ढेर बतियाओ तरलो तू लो, चलो लो फरिया लिहल जाओ। आओ ए तो चलो ना, तेरा जोर लागल बका। आओ ना, आओ चलो ना जल्दी। ए बतिया के लियाओ तनी, ढकला तारो मार कर के बा। चलो चलो। आओ हैया, आओ हैया फरिया लिहल जाओ। बैठो आप फरिया को भेजा बैठ के। चलो राजेश भैया चलेगा हमनी के। चलो बेहुदा सन का लागो जी। ए हमारा भाईवन के बेइज्जत करके जाता लो। आओ फरियाओ जाओ। ए तो कहिया के इस्ती हो सर। हां सब बेच के पी गलो सन। ए अब तार लो से का फरिया को मर दे ना, तार लो के कोनो खेत बा ना बारी बा। ए तार लो के गांव में कोनो इज्जतो नहीं खे। का बतिये सन तार से हो। चलो चलेगा हमनी के। अरे इ तो साला चल गइलो सन। हमी के बेइज्जती करे चल गेल सन, तू मुरी खजवा उतरा। अरे ई बताओ, ते तो बेंगलोर में इंजीनियरिंग के पढ़ाई करत रहली है, आ तोरा के हर महीना टाइम से हम पैसा भेजले बनी हैं, भेजले बनी नु। आ उ दोनों कहत रहलन सरवा कि बाबू साहब के घर में लैट्रिन के पाइप फिट करत रहल। ई कौन इंजीनियरिंग होला रे? ए भैया ई लागत ला तारा के धोखा देतला, ई पढ़ाई ना करतला। रे ते ठीक ठीक सही सही बताओ कि कौन पढ़ाई कइले बड़िस, लैट्रिन साफ कइले बड़िस कि पढ़ाई कइले बड़िस ते? देखा भैया, तू जितना पैसा भेजत रह ओकरा से अधिक हमार खर्चा रह। कुल यार दोस्त रह पैसा तो उड़ा जात रह। जब पैसा कम पड़े लागल तो हम प्लम्बर के काम सीख लेनी। ओहू काम में लैट्रिन के पाइप फिट कइल जाला, नल फिट कइल जाला, ओकरो के इंजीनियरे कहल जाला। हमरा के इंजीनियरे बुझ। आई बाप, पैसा जियान कर दिलसी। ये तो हम पहले ही बुझत नहीं, आई धोखा देले बा। अच्छा ती हमरा के धोखा देले बा। तनी देवा बाबू जोतवा दे तो तनी जल्दी दे तो। रे रे भागत भागत काहे बड़ी? हां चल तोरा के घरे साजत तनी चल। ठीक कइला भैया, एकरा घरे चल के साजल जाई। घरे साजल जाई। आ तू कौन पढ़ाई कइले बड़? हैं आदमी के डॉक्टर बने खातिर पैसा भेजनी, आ मवेशी गाय भैंस के देतर। चल तोरो घरे हिसाब करतन चल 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 चल।